అయోధ్య శ్రీరాం లల్లా సన్నిధిలో ప్రధాని మోదీ అయోధ్య రామాలయం శిఖరంపై అభిజిత్ ముహూర్తంలో వైభవంగా ధ్వజారోహణం క్రతూ చేసిన ప్రధాని నరేంద్ర మోదీ సప్తర్షుల మందిరాలను అన్నపూర్ణాదేవి మందిరాన్ని శేషావతార మందిరాన్ని దర్శించుకున్న ప్రధాని మోదీ అయోధ్య బాలరాముడికి ప్రధాని మోదీ ప్రత్యేక పూజలు ప్రధానితో పాటు పూజల్లో పాల్గొన్న మోహన్ భగవత్ అయోధ్య రామమందిరం నిర్మాణంలో చివరి ఘట్టం ధ్వజారోహణం వేల ఇరవై ఆగస్టు ఐదున అయోధ్య రామ మందిరానికి భూమి పూజ జనవరి రెండువేల ఇరవై నాలుగు ఇరవై రెండున బాలరాముడికి ప్రాణప్రతిష్ఠ ఇవాళ ఆలయ శిఖరంపై కాషాయ పతాకావిష్కరణ అయోధ్య రామాలయ పనుల ముగింపునకు చిహ్నంగా ధ్వజారోహణం नमस्ुवाद निकषण नमो ब्रह्मण्य देवाय ओम महाराजा महा नम ओमारक भगवते श्रीरामचंद्राय नम चरणकमे सुमंत्रुष्पाजलि समर्पया नमस्क नमो भगवते उत्तमश्लोकाय नम आर्यलक्षणशीलव्रताय नम उपशिक्षितात्मन उपासितलोकाय नमः साधुवादनिकषणाय नमो ब्रह्मण्यदेवाय महापुरुषाय महाराजाय नमः त्नाकराय भगवते श्रीरामचन्द्राय नमः चरणकमले सुमन्त्रपुष्पाञ्जलिम् समर्पयामि नमस्करोमि नमो भगवते उत्तमश्लोकाय नम आर्यलक्षणशीलव्रताय नम उपशिक्षितात्मन उपासितलोकाय नमः साधुवादनिकषणाय नमो ब्रह्मण्यदेवाय महापुरुषाय महाराजाय नमः कृपारत्नाकराय भगवते श्रीरामचन्द्राय नमः चरणकमले मन्त्रपुष्पाञ्जलिम् समर्पयामि नमस्करोमि